तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, त कैसे आप मन? आशा करत हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, अपन अपन लाइफ में व्यस्त हो। संगवारी हो, मैं भी एकदम मस्त हूँ। और सबसे पहले तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद और साथ ही साथ बाबा खाटू श्याम वाले के बहुत बहुत धन्यवाद, काबर कि एक हफ्ता पहले ना मोर चैनल में स्ट्राइक पड़ गे रिहिस, एकर सेती मोर चैनल में ना व्यूज जाना एकदम बंद हो गे रिहिस हवय। अउ कल परसों ही मैं एक ठो वीडियो डाले हूँ, तेमा थोड़ा व्यूज गिस हे, अउ साथ ही साथ 8-9 झन सब्सक्राइबर भी बढ़िस हे। तेकर सेती आप मन के बहुत बहुत धन्यवाद, अतना मोला प्यार सपोर्ट करत हो तेकर बर। अउ संगवारी हो, अगर आप मन वीडियो में नया हो तो वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जल्दी से कर दो, काबर के 500 सब्सक्राइबर होनेच वाला है। अउ 500 सब्सक्राइबर में मैं कुछ अलग टाइप से करहूँ करके सोचत हूँ। तो भाई, अगर वीडियो में आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब बिल्कुल भी कर दो यार, काबर कि मैं थोड़ा से छोटे क्रिएटर हूँ, अभी अभी शुरुआत करत हूँ, मोला ना डिमोटिवेट बिल्कुल भी मत होवन दो, तो थोड़ा सा सपोर्ट करहूच भाई। अउ चलो मैं आप मन ला मतलब घर के नज़ारा दिखात हूँ, कैसे टाइप से घर में कौन कौन काय करत हे तेला। तो सबसे पहले तो अभी मैं हा बारी साइड हवं, तो देख ही सकत हो ये साइड कतना अच्छा है तेला। अउ एकर हमन माँ मन हा, का बोलना, सेमी वगैरह बोए हे, तो देख ही सकत हो संगवारी हो, अभी ना पूरा मतलब एक ही दिन के पानी में पूरा हरा हरा होए के चालू हो गए रिहिस हवय। और देखिए, वो दिन तुमन ला पता होही काबर कि 2-4 दिन पहले कतना पानी गिरिस हवय हमर गाँव साइड या फिर मतलब पूरा छत्तीसगढ़ में गिरे एक हिसाब से। त संगवारी हो, आप मन, मैं एक बार फिर से बोलत हूँ भाई, थोड़ा से प्यार करो, सपोर्ट दो मोला, और चैनल ला सब्सक्राइब बिल्कुल भी करहू, काबर कि ना सब्सक्राइब करहू ना, थोड़ा से मोला भी मोटिवेशन मिलही। अउ संगवारी हो, चलो मैं तुमन ला सबसे पहले घरे के अंदर लेके चलत हूँ, घर में कौन कौन काय काय करत हवय तेला। आप मन के बहुत बहुत धन्यवाद भाई, काबर कि अतना सपोर्ट करत हो कि मोला बहुत खुशी होवत हवय। तो चलो तुमन ला सबसे पहले घर के अंदर लेके चलत हूँ कि घर में कौन कौन काय काय करत हे। तो संगवारी हो, सबसे पहले तो एकर हमर गाड़ी मन खड़े हवय। अउ देखिए, हमर घर में सगा हे, नोनी आहे रिहिस ना, सगा नोनी आहे हवय, तेला लेगे बर आहे हवय ओकर घर वाला ह, दमांद हे मोर एक ठा गाड़ी। अउ ये दे मोर पिचकू बेटा एकर खेलत हवय। पिचकू, हाँ, काय करत हस? संगवारी हो, देख सकते हो, अपन दादी संग खेलत हे, और बाबू हवय एकर। अउ बाबू आज सुबह ला खेत जावत हे, ते बाकी घर में सबसे पहले एकदम भात बनाथे। अरे मेरे बेटा हूँ, तो कहा थे। संगवारी हो, चलो तुमन ला किचन के अंदर लेके चलत हूँ कि किचन में काय सब्जी बनाथे, काय करत हे तेला। और हमर घर में सुबह ला खाना वाना चुर गए हवय। और ये दे करा, काय सब्जी बनाथे ना? आलू। संगवारी, तो अभी हमर घर में आलू सब्जी बने हवय। तो काकर काकर घर में आलू सब्जी बने तो कमेंट करके जरूर बताओ। कल कन्ना थोड़ा सा घाम हुई है, तो पाए के सब साइड एकदम मतलब अच्छा दिखत हवय, थोड़ा सा चिखला पानी नहीं है। कुछ बोलबे अभी? संगवारी, चलो ये गाना सुनत हवय, एकर हमन ओ साइड जाथन। हमर पिचकू बेटा ये दे करा, ये करत हवय। काय करत हस? चाय पियत हटा दे, हटा दे। चाय पियत हव के दे। संगवारी, तो आप मन अगर यहाँ तक भी वीडियो में बने हो तो भाई आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आप मन वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ मिलथन थोड़ा देर बाद, काबर कि अब मैं सीधा नहाए बर जाहूँ। नहाए बर जाके मैं, जैसे कि पता होही आप मन ला, मैं कंप्यूटर क्लास जाता हूँ। तो नहाए वहाए के आए के बाद मैं थोड़ा सा कंप्यूटर क्लास जाहूँ, ओकर बाद आके फिर से आप मन से मिलता हूँ। तब तक वीडियो में बने रहो, वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जल्दी से कर दो भाई, 500 सब्सक्राइबर करा दो थोड़ा से, तेकर बाद मैं थोड़ा से कम बोलूँ सब्सक्राइब करे बर, काबर कि अभी सब्सक्राइब करे बर बहुत ज़्यादा ही बोल देता हूँ लगथे मोला। तो भाई वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जल्दी से कर दो यार, मिलता हूँ थोड़ा देर बाद। संगवारी हो, मैं अभी नहाए वहाए तो नहीं हूँ, लेकिन अब मैं निकलत हूँ कंप्यूटर क्लास जाए बर। अभी देख सकते हो, दे मोर भाई और गाड़ी निकालत हवय। अब तो हमन दोनों को जाथन कंप्यूटर क्लास। तो चलो निकलत हन हमन ह मतलब कंप्यूटर क्लास, ओकर बाद आके मिलथन तुमन से काय के बताबो, ठीक है?